तो संगवारी हो, जय जोहार। कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी एकदम बढ़िया हूँ संगवारी हो। और कौन कौन देखने वाले हो हंडा मूवी? तो मैं तो जाने वाले हूँ फर्स्ट डे फर्स्ट शो। ऐसे मतलब देखथन टिकट मिल पाथे, नहीं मिल पाए, काबर कि सब पहले से बुकिंग कर लेथे। तो आप सब भी इनवाइटेड हो नयापारा रायपुर के गैलेक्सी में। तो मैं ह जाने वाले हूँ मूवी देखे बर। तो संगवारी हो, चलो अब लेट ना करते हुए मैं आप मन ला बतात हूँ कि कौन कौन से सीजी ब्लॉगर मोर फ्रेंड हरे, है ना। तो आज मैं अपन जितना भी पहचान के हे मोर सीजी ब्लॉगर, जेमन ला मैं पर्सनली जानत हूँ, जेकर मन से बातचीत होथे, तेकर मन के बारे में बताने वाले हूँ संगवारी हो। तो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, है ना। तो सबसे पहली मोर फ्रेंड हरे, चलो आप मन गेस कर दो, और ये ला बोले के पहले आप मन कमेंट कर दो कि कौन हरे, ठीक है। तो संगवारी हो, सबसे पहले मोर फ्रेंड हरे, जेला मैं बहुत ज़्यादा मानता हूँ, जे सच में मोर लिए बहुत बहुत स्पेशल है, तो वो हरे श्रेया सीजी 5K blog. तो संगवारी हो, श्रेया सीजी 5K blog, ओकर 11,000 से ऊपर सब्सक्राइबर है और ओला चैनल बनाए एक साल हो गए। तो मोर लिए सबसे बेस्ट पर्सन बोले जाए तो श्रेया हरे। तो आप मन जाके देखो ओकर चैनल, यहाँ पे मैं मेंशन कर दूहूँ, टैग कर दूहूँ। तो आप मन ह जाहू और जरूर से ओकर चैनल ला देखो, सब्सक्राइब कर दो और पूछ लो कि हमन ह किस टाइप के फ्रेंड हरन तेला। तो सबसे पहली मोर फ्रेंड हरे, हमन ह ना पहली एक साल पहली हमन उतना मतलब बातचीत होए हमन मन के, लेकिन उतना ज़्यादा बातचीत रिहिस, लेकिन थोड़ा काम से इस टाइप के, है ना। काबर कि मैं भी ऑनलाइन बिजनेस करत हूँ और वो भी ऑनलाइन बिजनेस करत रहिस हे, तो एकर थ्रू हमर मन के कनेक्शन होए रहिस हे, मतलब एक दूसरे से कांटेक्ट हो पाए रहिस हे। फिर ओकर बाद जब वो ब्लॉग बनात रहिस ना, तो फिर मैं ह तो ब्लॉग बनाई तो सब्सक्राइब कर दे रहे हूँ। और पहले मैं उतना ज़्यादा सीजी ब्लॉग के बारे में मोर पता भी नहीं रहिस हे। यूट्यूब में, हाँ, हमेशा फेसबुक में ही देखूँ ब्लॉग ला, यूट्यूब में नहीं देखूँ। तो जेमन फेसबुक में डाले ना, जैसे कि अरमान मलिक, कृतिका मलिक, अभिक्षा, तो एकर मन के ला देखूँ, है ना। तब से 4 साल पहले से ना मोर भी इच्छा हो रहिस हे कि मैं ह ब्लॉग बनाते हूँ ऐसे करके, लेकिन मोला ABCD कुछ भी मालूम नहीं रहिस हे, तेकर वजह से अब जाके कहीं पे मैं ह ब्लॉग बनाना शुरू करे हूँ। तो सबसे पहली बात करते हैं श्रेया के। तो श्रेया के यहाँ पे मैं ह फोटो लगा दूहूँ, आप मन ह देखहू जरूर से। तो श्रेया के 11,000 से ऊपर सब्सक्राइबर है और वही मोला मोटिवेट करे रहिस हे यूट्यूब में बनाए बर, यूट्यूब में आए बर। बस मैं पूछे हूँ और मोला बहुत ज़्यादा हिम्मत दिस हे कि नहीं दीदी आप बनाओ ऐसे करके, तो एकर वजह से मैं ह आज बना पाहूँ। तो हमन ह मिले रहे राजिम के टाइम, तो जेकर क्लिप होही हमर मन के आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में, वो वाला एक आध रील और एक दो ठो और रील रहिस हे कुछ, तो फिर ओकर फोटो भी मैं यहाँ पे मेंशन कर दूहूँ साथ में। तो ओकर बाद संगवारी हो मोर सेकंड फ्रेंड बने रहिस हे पूर्णिमा सीजी ब्लॉग। तो पूर्णिमा से भी सेकंड मतलब जो ब्लॉगर है ओमे से मोर दोस्ती होए रहिस हे, तो वो भी मोर घर आए रहिस हे और वो दिन रहिस हे मोर एनिवर्सरी। तो इत्तेफाक से एनिवर्सरी के दिन आना होए रहिस हे, तो ओकर भी अभी अप्रोक्स मतलब वही 4,000 से ऊपर सब्सक्राइबर हो चुके हैं। तो ओकर भी आईडी ला आप मन जाहू और देखहू, यहाँ पे मैं ओकर भी फोटो लगा दूहूँ। तो ये हरे सेकंड। और थर्ड में मोर जेकर से बात होइस हे वो हरे मधु साहू। तो वो भी सीजी ब्लॉग बनाथे, लेकिन अभी फ़िलहाल वो शॉर्ट वीडियो ज़्यादा बनाथे। तो ओकर भी 5,000 से आसपास, 5,000 के आसपास फ्रेंड हावे। और सबसे कम देखा जाए तो मोर ही फ़िलहाल अभी। और मोला ब्लॉगिंग स्टार्ट करे 4 से 5 महीना होवत हे, फिर भी देखा जाए तो बहुत कम है, तो आप मन सपोर्ट करहू। और फिर मधु के भी हवे, ओकर बाद हे रूपा सीजी ब्लॉग, तो ओकर बाद सीजी ब्लॉग रूपा है ना, तो वो हरे फोर्थ नंबर में। तो ओकरो भी चैनल ला देखहू आप मन ह जाके, वो भी हरे मोर फ्रेंड। फिर खुशी देवांगन है, वो ह हमन ह स्कूल फ्रेंड हरन, तो ओकर सब्सक्राइबर तो 6-7 हज़ार समथिंग कुछ रहिस हेवे, तो लगभग 6-7 हज़ार के आसपास है ओकर सब्सक्राइबर, है ना। तो वो हरे मोर स्कूल फ्रेंड हरे, और अभी तक तो ऐसी कॉलिंग में वगैरह बात नहीं होए है, एक दूसरा के क्लिप में हमन ह कमेंट वगैरह करे हन, ये थ्रू में बात होए, नंबर अभी नहीं है। और फिर ओकर बाद है वर्षा नायक, तो वर्षा नायक भी बहुत अच्छा है, नेचर वाइज बहुत अच्छा है, तो आप मन ह ओला सपोर्ट करो ताकि वो आगे चल के और अच्छा से अच्छा वीडियो बनाए के हिम्मत करे और आगे बढ़े, है ना। और फिर ओकर बाद है मैं ह एक झने भैया हे एमजे विकास व्लॉग करके, तो वो भैया ह ना ऐसे जानथों बस, और बहुत ज़्यादा सपोर्ट करिस हे मोला। और मैं अभी तक कौन कौन से सीजी व्लॉगर से मिले हूँ, तेला आप मन ला बता देथों। तो मैं ह अभी तक सीजी के पारस भैया से मिल चुके हूँ, राजरानी से मिले हाबों, और खुशबू ला देखे हूँ, खुशबू दीदी ला देखे हाबों, और दिशा ला भी मैं ह देखे हाबों, है ना, बातचीत नहीं करे हूँ। जिस टाइम मैं ह ब्लॉग के बारे में कुछ जानत नहीं रहे हूँ, तो दीदी जानत रहिस हे, तो वो ओकर से मिले बर गे रहिस हे ओकर मन से, है ना। तो फिर मैं ऐसे साथ दे बर बस गे रहे हूँ, तो देखे रहे हूँ। और फिर ओकर बाद ही योगू, तो वो बहुत अच्छा है नेचर वाइज, एकदम मस्त बात करथे। राजरानी भी बहुत ज़्यादा अच्छा बात करथे एमन ह। तो इतना व्लॉगर मन से मैं ह मिले हाबों। चिनू भैया से भी मिले रहे हूँ, चिनू मोना व्लॉग से, ओकर मन से मोर मुलाकात होए रहिस हे राजिम में। तो ओकर मन से मैं ह मिले रहे हूँ, है ना। तो इतना जने सीजी व्लॉगर ला मैं ह पर्सनली जानत हूँ। और कोई अगर छूट गए होही तो देखथन। और बहुत अच्छा है संगवारी हो। और हाँ, लायरा सीजी व्लॉग करके भी है एक जने, तो ओकरो चैनल में जरूर देखो, वो भी बहुत अच्छा है, मस्त बात करथे, एकदम प्यारी है। तो संगवारी हो, आप मन ह जितना से ज़्यादा हो सके ना छत्तीसगढ़ के व्लॉगर मन ला सपोर्ट करो। आप मन ह छत्तीसगढ़ में रहते हो तो जितना ज़्यादा, जैसे कि आप मन ह सीजी व्लॉगर मन ला सपोर्ट करो ना, तो आप मन ला हमर संस्कृति, हमर भाषा, हमर पहनावा ओढ़ावा, ये सब ह दिखाई दी, है ना। अब हमन का करथन, बाहर के व्लॉगर मन ला ज़्यादा देखथन, लेकिन ओकर से हमन ला कुछ सीख नहीं मिले। बस ये होथे कि वो ऐसे करत हे, वो ऐसे करत हे, का हमन ऐसे करथन, ऐसे वाला थॉट आथे। तो ओकर से अच्छा ये करो कि आप मन जितना ज़्यादा हो सके ना छत्तीसगढ़ के व्लॉग ला देखो और छत्तीसगढ़िया मन ला फुल सपोर्ट करो, ताकि अपन राज्य ला आगे बढ़ावा मिल सके। और मैं ह तो ऐसे और कोई व्लॉगर ला उतना नहीं जानत हूँ। और जो प्रयाग क्वीन है, ओला मैं ह देखे हावों, जो सीजी के पारस भैया के बहन हरे तेला। तो ऐसे मिले विले नहीं हूँ, मैं ओकर से बातचीत नहीं करे हूँ। तो राजरानी से और योगू और मैं ह करे हूँ सीजी के पारस भैया से बातचीत। सीजी के पारस भैया से फ़ोन वगैरह में कुछ कुछ काम रहथे तो बात हो जाथे। और वो भैया भी मोला बोले रहिस हे कि ये मस्त हंसते खेलते हुए बनाओ, मोनेटाइजेशन वाला चक्कर मत रहो, वो कभी ना कभी तो हो ही जाही। तो अपन एंजॉय के लिए, अपन मेमोरी के लिए एक ठन वीडियो ला बस अपलोड करते जाओ, आगे जाके जरूर सफलता मिलही, ऐसे करके वो मोला प्रेरणा जरूर दे हे। तो चलो संगवारी हो, इतना ही। और प्लीज़ आप मन से उम्मीद करता हूँ कि वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब भी कर दो और यहाँ पे कमेंट भी कर दो। तो आप मन कौन कौन से सीजी ब्लॉगर ला जानत हो, तेला भी बताओ। और मैं ह ऐसे कमेंट जितना मोर में करथे, ते में है ममता व्लॉग, विजय ममता व्लॉग है, जगत फैमिली है, कल्पना है, हाँ, और पुष्पा ओम सीजी व्लॉग भी है, तो भी अच्छा बनाथे, शॉर्ट वगैरह, लॉन्ग वीडियो भी बहुत अच्छा बनाथे, तो ओला भी जाहू और आप मन ह सपोर्ट कर दू। तो इतना सीजी व्लॉगर ला मैं ह जानत हावों संगवारी हो। और बाकी तो ऐसे मैं ज़्यादा काकरो ला देखे नहीं हूँ और इतना डाटा भी नहीं रहे कि देख पान, तो थोड़ा थोड़ा डाटा में इतना हो पाथे। तो एक दूसरा ला सपोर्ट करहू, जैसे कि आप मन हा मोला सपोर्ट करहू, मैं आप मन ला सपोर्ट करहूँ, ताकि हमन आगे बढ़ सकन एक दूसरे के सहयोग से। और संगवारी हो, ये लाइन ऐसे है ना कि आप जब सहयोग की भावना रखो ना, तो आप ला भी सहयोग मिली। और जहाँ पे आप सोचो ना कि नहीं, मैं तो ये सब चीज़ ला अकेला कर पाऊँ करके, तो नहीं, ये सब चीज़ पॉसिबल नहीं है। तो एकर लिए ना एक दूसरे के सहयोग से ही सब आगे बढ़ सकथो। और चलो फिर आज के ब्लॉग यहीं तक ही। वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाए, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो। और मैं यहाँ कौन कौन से ब्लॉगर से मिले हूँ, तो आप मन ला बता ही चुके हूँ। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।